जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज ज़्यादा जोर से आवाज़ नहीं निकल पाही, काबर कि मैं आज उपवास हूँ, मोर गला एकदम मोटा मोटा से लगत हवे और पानी नहीं पिए रहे तो ऐसे ही लगथे। तो संगवारी हो, कल के ब्लॉग आप मन देखे ही हो कि मैं ह डाले रहे हूँ सकट चतुर्दशी के व्रत, जो कि पिछले साल वाला हरे संगवारी हो, और ए साल के तो आज हरे, जो कि आप मन ला कल देखे ल मिलही। तो संगवारी हो, सकट चतुर्थी सकट माता के हरे, जैसे कि करवा माता के जैसे रथे ना, हमन हा ओला कार्तिक मास में रहिथन, तो ये हर हरे पूस के, तो पूस के करवा माता के हरे समझ जाओ। लेकिन एला जो सकट है ना, गणेश जी के, गणेश और दुर्गा माता के नाम से रिहे जाथे, है ना, लइका मन के लिए हरे संगवारी हो ए हा। एमा भी सिर्फ चंद्रदेव ला ही अर्घ देना है, जैसे कि हमन करवा चौथ में देथन वैसे ही। तो संगवारी हो, मोर व्रत तो आज हवय, अउ आप मन हो कि नहीं हो, तेन ला कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। अउ ज़्यादा बोले बर भी नहीं भात हवे, काबर कि अभी सांझ कुन के, मतलब कि 5 बज चुके हैं संगवारी हो। और मैं हर चलो तैयारी करहूँ पूरा, है ना, का का सामग्री लगथे। तो ए बार तो पूरा सामग्री नहीं बताऊँ संगवारी, पिछले वाला ब्लॉग में अगर आप मन नया हो, रहना चाहत हो ना, तेखर मन के लिए रिहिस हे ओहर कि अगर वैसे ही देख के पूरा विधि से कर सके, ऐसे करके ए बार ना आप मन ला पूरा एकदम दिखाहूँ। लेकिन अब हो सकथे कुछ कुछ, मतलब ओला एकदम दिखाना ही रहिस हे संगवारी हो कि कैसे टाइप करे जाथे, कैसे कैसे, मतलब कि का का सामग्री लगथे, ऐसे करके पूरा बनाए रहूँ। तो चलो, ये पास भी अभी मोला ना, यहाँ पे नया जगह हरव, तो मोला अभी गाय के गोबर से नाव बनाना है, गौरी गणेश बनाना हवय, तो ओला बिले बर जाना है। और फूल तो मिल जाही, दूध भी आ चुके हवे, है ना, जो कि बिना उबले हुए कच्चा दूध लगथे संगवारी हो, तो ओला भी सब ला सजा के रखहूँ मैं हर। और जो जो बनाना है ना, वहू मन ला बनाहूँ, है ना। तो अगर जोन मन नहीं रहे हो संगवारी हो, जरूर से रहना, और करवा चौथ रहिथे तो जरूर से ही रहना, ये भी संतान के लिए ही हरे, है ना, कि हमर घर में जो बाल गोपाल है, वो हर सब स्वस्थ मस्त रहे। और बोलथे ना संगवारी हो, पुराना जमाना में छत्तीसगढ़ी में इसने बोले कि लइका लोग मन के गोड़ में कांटा झन गड़े, ऐसे करके डोकरी दाई मन कहे ना, वो चीज़ ह याद आ गे। तो हाँ, इसने वाला जब उपास में ऐसी जब बच्चा मन के लिए रहिथे ना, तो ऐसी ही हरे संगवारी हो कि लइका मन के गोड़ में कांटा झन आए, ऐसे करके दाई मन ह तो बोलहीचे, है ना। और महू ह तो दाई बन चुके हव संगवारी हो, अपन लइका मन के, है ना, माँ बन गयो, मतलब दाई बन चुके हव। तो पहली जमाना में तो माँ मन ला दाई ही कहा जाए, और बहुत जगह अभी भी किथे संगवारी हो। तो चलो, गोठियात रहूँ त अब्बड़ गोठियाईच हो जाही। चलो, तैयारी भी करना जरूरी है, और पूरा तैयारी करते हुए भी आप मन ला दिखाहूँ थोड़ा थोड़ा कुछ कुछ। अगर पार्थ ह देख सकथव, ओ दे बैठे हवे, अगर हेल्प कर देता, काबर कि अब ट्यूशन व्यूशन जाथे संगवारी हो, तो जानथव ना, थोड़ा मार्च मन में अब एग्जाम हो जाही, 8वीं बोर्ड, 10वीं बोर्ड, बोर्ड बोर्ड में हावे मोर दोनों लइका हा, तो मोला ज़्यादा भी परेशान नहीं करो, अलवा जलवा जैसे भी बना देता हूँ, लेकिन आप मन मया दुलार दे करो संगवारी हो, बिना स्किप करे हुए देखे करो वीडियो ला, सपोर्ट करो संगवारी हो। अब पहली, एक साल पहली जब पुराना, मतलब कि नया नया क्रिएटिंग करत रहे हो और नया नया फेस रहिस त नहीं जानत रहे हो, त मया दुलार नहीं देत रहे हो, लेकिन अब तो एक साल हो गए संगवारी हो ये लाइन में, त रोज देखत हो, तो मया करे करो चैनल में और भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे करो। तो चलो, अब पूरा मुरझा गए संगवारी हो, मुरझाए हो कि नहीं मुरझाए हो, तेला आप कमेंट करके जरूर से बताना। अब ना मैं ज़्यादा उपवास अभी नहीं रखूँ, मतलब साल में ना पाँच छः ठन ही होही जेन मन ला रखथों, वो भी सब इसने निर्जला वाला हरे संगवारी हो। तो बहुत दिन में रबे ना तो एकदम गला ह सुखाथे। कुछ के तो यही नहीं लगे, सिर्फ पानी रहिथे, है ना, तो पानी बिना तो जानथव ना कुछ नहीं हो सके, तो एकरे कारण गला ह चिपकत हे। वैसे मोला कुछ नहीं लागत हवे। और उपवास जब रहिबे ना संगवारी हो, एकदम मतलब मन ला एकदम साफ करके रहिबे, तो ऐसे कुछ भी पता नहीं चले कि मैं आज उपवास हूँ, कि मोला खाए पिए कुछ में भी ध्यान नहीं रहे। जेखर लिए हमन रहिथन, सिर्फ वही ह ध्यान में रहिथे। और बोलथे ना, भगवान शक्ति घलक दे देथे, है ना। और बाकी दिन, जे दिन उपास नहीं रहिबे, वो दिन अलकरहा भूख लाग जाही कि पूछो ही मत। तो चलो, ज़्यादा गोठियाओं नहीं, काबर कि मोर प्रार्थना करना और भगवान के तैयारी घलक करना है। नया जगह में तो बहुत कुछ मोर मिले घलक नहीं है, यहाँ भी कोई रहे भी नहीं उपवास। तो चलो, फिर मिलथन। तो संगवारी हो, देख सकथो, मोर तैयारी तो अभी कुछ नहीं होए हावे। और एतिया हे पति देव हा, और मोर मोबाइल मोर नवा दिलाही है, देखो नया मोबाइल एकदम न्यू, तुरंत लेके आए है ना। Second hand. तो सेकंड हैंड। तो जब पैसा कमाबे तब लेबे कथे संगवारी हो, अपन से नहीं दिलाओ कही कथे। काबर नहीं दिलाओं कथे, मोर ऊपर ज्यादा खर्चा करना नहीं चाहों कथे, हैं? कइसे? खर्चा करना तब तो तेहा मोबाइल चलाथस का? कथे, ये तो तोर मोबाइल हरे। वो हा तो कचरा मोबाइल हो गे संगवारी हो। त पता नहीं कब देवही नवा मोला। और ये हर आहे, चल हेल्प करे बर आए हस का पूजा पाठ बर? रांधबे गढ़बे, हैं? रांध देतिस त बने हो जातिस संगवारी हो, लेकिन ड्यूटी जाही ओ हा। ए हर ना देख सकत हव, एला छोड़े बर आए रहिस मोबाइल ला। अउ ज्यादा नहीं बोलों, जतनी बोलत जाहूँ उतनी मोर गला सूखत जाही। कइसे हे? का खोजत हस? चाय पीना हे तोला? चाय बनाओ। चलो संगवारी हो, पति देव सेवा कर देथों थोड़ा से, तबे त मिलही मेवा। कइसे? आज थोड़ा सेम पहली बार एती आ तो हे, आ ना, थोड़ा सा, थोड़ा सा। त दिखात हों संगवारी हो, अउ एती देखो मोर ब्लाउज के बैक डिजाइन। तो संगवारी हो, एक जगह अउ गे रहेंव मैं, कहाँ गे रहेंव, वहू ला दिखाहूँ कहिके सोचे रहेंव, लेकिन ना एकदम नहीं दिखा पाए मैं हर। अउ आज हल्का से एक कनी सेम सेम पहिने हे, एक कनी हल्का दिखत हे, थोड़ा से, है ना। पहली बार एला मोर साथ मैचिंग पहिने निभाए, पता नहीं काबर, उही जानही। अब ए डहार देखो, ए दे, एला, एकरो कंडीशन खा खा के खराब हेबे। अउ शाम को पूजा करेंगे सब झन साथ में संगवारी हो, काबर कि एकरे मन के लिए ही तो हरे उपवास, आप मन ल बताए ही हूँ। तो चलो बने रहो, वीडियो फुल लंबा होही, लेकिन एंजॉय पूरा करना बिना स्किप किए हुए। पति देव बर चाय बना देते हैं, ठीक है संगवारी हो। यहाँ पे मोर पति देव चाय वाय पी के चले गए संगवारी हो। और देख सकत हो मैं हर फिर भगवान मन के कपड़ा चेंज करे बर लग गए। लड्डू गोपाल ले पहली कपड़ा चेंज करात हूँ, ओकर बाद फिर जितने भी भगवान है जेकर मन के कपड़ा चेंज करात हूँ, तो सब ला कराहूँ। और आगे आप मन कंटिन्यू बने रहो। फिर बड़ा बड़े नहीं मिले हे, छोटे से बनाए हो, देख सकत हो आप मन हर। और ओती मोर चढ़ चुके हे दाल पुलाव बनाहूँ मैं हर, तैयारी करे हो, अभी बनाए नहीं हो। पर सबसे पहले ना भगवान मन के वस्त्र ला चेंज कर देथों संगवारी हो, बदलवा देथों कपड़ा मन ला, है ना। तो ओकर बाद फिर बाद में मैं हर तैयार होहूँ। तो लड्डू गोपाल जी के कपड़ा हो गए हे रेडी, अब वो पहिन लिस और फिर ओकर बाद जगन्नाथ भगवान जी मन के भी कपड़ा चेंज कर देथों। देखो आप मन, तो इसने चलो बने रहना संगवारी हो। और आगे अउ अभी तो तैयार वैयार नहीं होए हो, खाना पीना जब पूरा बन जाही ना तब फिर तैयार होहूँ मैं। और फिर ओकर बाद आप मन ला देखे मिलही आगे की जो सब कोई हमन पूजा पाठ करेंगे, मतलब कि यहाँ कोई दीदी मन नहीं हावे उपास, शायद तक राहत नहीं रहिस होही या पता नहीं होही, लेकिन एक बार पता चलही तब। अगर मैं पहली ले बता दे रहितेंव संगवारी हो तो रतिस, अब कुछ पता ही नहीं है तो कैसे रही, है ना। महूँ ल कहीं से पता चले रहिस हे तब मैं हर रहे हूँ। तो जब कुछ चीज़ पता चलथे ना, पूरा जानकारी ओकर मिलथे तो रहिबे तब ज़्यादा अच्छा लगथे, है ना। जानकारी ही नहीं है कुछ चीज़ के, त कैसे रह लेबे। तो चलो कंटिन्यू बने रहो और भगवान ला देखना कि मैं मस्त वाला कपड़ा पहनात हूँ एकदम सुंदर से, ताकि पूजा तो एकरे मन के ही करना है, भगवान मन के। तो सबसे पहले तो भगवान मन ला ही रेडी करना चाहिए। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे मैं ह बना लिया सेवई और तिल के लड्डू, जो कि पूजा के टाइम निकालहूँ। और यहाँ पे देख सकते हो मिक्स वेज पुलाव, मटर, गाजर, गोभी, आलू और चावल वावल भी पूरा धो चुके हूँ मैं, बस डाले के बाकी है। और धनिया टमाटर भी कट चुके हैं यहाँ पे, देख सकते हो। चलो यहू बन जाथे, खाना भी बन जाही और दाल भी मोर बन चुके हैं। हो ये सब बने के बाद मैं हर रेडी होहूँ और फिर पूजा वूजा भी करे पड़ही ना, घर में दीपक लगाहूँ। और पास में ही भोलेनाथ के मंदिर है तो ज़्यादा अच्छा है। मंदिर वंदिर रहिथे ना संगवारी हो, उपास रहिबे, अब ये वाले उपास में भी मंदिर है तो वहाँ जरूर जाके दीपक लगाना है घी के। तो मैं घी के दीपक लगा के आ जाहूँ। और जो चंद्रदेव भी निकलही ओकरो में भी घी के दीपक ही लगाना है। तो मोर तैयारी पूरा चलत हे, खाना पीना पूरा रेडी कर लेता हूँ। ओकर बाद फिर मैं रेडी होहूँ, घर में दीपक लगाहूँ और जाहूँ मंदिर, भोलेनाथ के मंदिर। तो वहाँ के भी आप मन ला दर्शन करे मिलही हमर भोलेनाथ जी के। और वहाँ से पूजा पाठ करके आए के बाद जब चंद्रदेव निकलही तो फिर ओकर पूजा करेंगे अर्घ देंगे। तो चलो आप मन कंटिन्यू बने रहो और इंजॉय करो मोर वीडियो ला बिना स्किप किए हुए संगवारी हो। और थोड़ा आवाज़ कम आही ना, तेला इग्नोर कर दू, काबर कि आज मोर हालत खराब है उपवास के कारण, तो ओला इग्नोर कर दू आप मन ह। तो चलो। तो यहाँ पे मैं खाना पीना पूरा बना के रेडी कर ले हूँ। ओकर बाद फिर घर में दीपक पहली लगात हूँ, घर के भगवान मन के पूजा कर ले हूँ। ओकर बाद फिर मैं हर मंदिर जाहूँ। तो यहाँ पे मैं रेडी भी हो चुकी हूँ संगवारी हो, जो कि जल्दी जल्दी अब का बोलथे, उपवास रहे ना तो बहुत ज़्यादा हड़बड़ी जल्दबाजी हो जाथे सब काम ला, काबर कि अकेले ही करना हो जाथे संगवारी हो। एक झन रहे तब तो बहुत ज़्यादा दिक्कत होथे, है ना, कि खाना पीना भी बनाना है, पूजा वगैरह के तैयारी भी करना है, सब चीज़ करना रहिथे। लइका मन ला भी, मतलब कि ओहू मन ला तैयार वैयार, ओमन तो वैसे दोनों झन ट्यूशन गे रिहिस हावे, तो ट्यूशन से ही ओकर बाद ही हमन हर पूजा पाठ साथ में करेंगे। तो यहाँ पे चलो मैं हर का बोलथे म्यूजिक लगा देथों संगवारी हो, तब थोड़ा से अउ ज़्यादा एंजॉय लगही आप मन ला। और फिर एकर बाद घर में जला के मैं हर जाहूँ मंदिर, तो वहाँ के भी आप मन ला दर्शन करे बर मिलही। तो चलो यहाँ म्यूजिक लगाथों, फिर थोड़ा अच्छा से एंजॉय करहू आप मन। हर सिंपल सोहर से तैयार हो चुके हवों कुछ इस प्रकार से। और भोलेनाथ में दीपक लगाए जात हों और यहाँ पे सेवई और तिल के लड्डू भी चढ़ाहूँ और घी के दीपक लगाहूँ संगवारी हो, और चंदन भी पकड़े हूँ। तो चंद्रदेव ला चंदन ही चढ़थे और भोलेनाथ ला भी चढ़थे। तो चलो चलथन, और गणेश जी ला भी चंदन ही लगथे। तो चलथन और दीपक वीपक लगा के आथन। सिंपल से तैयार हुई हर। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। मंदिर से तो पूजा पाठ कर, दिया बत्ती जला के भोलेनाथ के आशीर्वाद लेके आ गेन हमन ह। और आके बाद देखे संगवारी हो, घर में भी पूजा करना जरूरी है। तो यहाँ पे लक्ष्मी भगवान हेवे, दुर्गा माता हे, गणेश जी हे और का बोलथे भोलेनाथ भी हावे। तो सबो भगवान मन इही कन हावे, तो इही कन ही रख के मेहर अउ गणेश अउ दुर्गा माता ला अलग से ही रख के पूजा करत हावो संगवारी हो। एकन देखो, एमन ह सबो झन हाथ पकड़े हन, मतलब लइका ही मन के लिए हावो उपवास, तो लइका मन के साथ ही करहूँ। जैसे करवा चौथ में पति के साथ रहिबे तो पति के साथ करे जाथे, वैसी ना एला मैं बच्चा मन के साथ में एक बोलत हवो और साथ में ही करेंगे, अच्छा लगही ऐसे करके। फिर वो सब चीज़ ला चंदन बंदन और तिल भी चढ़ाना है संगवारी हो। तिल के का बोलथे पहाड़ बनथे, एमे राई के पहाड़ ऐसे करके, तो तिल ला भी वैसे पहाड़ टाइप के मतलब डालते जाना है। वो गुड़ में अगर ओला ऐसे थोड़ा से गुड़ के साथ मिक्स कर दूँ ना, तो एकदम मतलब कि ऐसे उठे टाइप के पहाड़ टाइप के बनथे। तो वहाँ पे बना के गणेश जी पास रखे हव और प्रसाद में सेवई और तिली लड्डू ही रखे हावो मैं हर। मोदक वोदक भी बना सकथन संगवारी हो, लेकिन ना मैं हर नई करे हव, तो मीठा में वही ही रखे हव तिली लड्डू ला। और फिर ए पास फिर कथा चालू कर दें। तो चलो ओरिजिनल कथा के भी आप मन एंजॉय करो। इतना सुंदर से कथा है संगवारी हो कि दिल खुश हो जाही। चार कथा रहिसे तो चारों कथा ला मैं हर पढ़े हूँ, लइका मन ला भी सुनाए हूँ, ताकि ये सब चीज़ सीखे वो भी मन हर ऐसे करके। और पति देव भी बैठे हे, लेकिन वो मोबाइल ला पकड़ के बैठे संगवारी हो, लेकिन अपन आप ला भले नहीं दिखा पाथे, लेकिन हमर मन के वीडियो ला वो हर बनाथे। तो चलो ओरिजिनल थोड़ा से कथा ल भी आप मन भी श्रवण पान करो और ओकर आनंद ला उठाओ और ओकरो आशीर्वाद आप मन हा सकट मटक के ग्रहण करो। गुजर करती थी। जो कुछ चुने चोकर मिल जाता, उसे अपनी झोपड़ी में आकर पकाकर खा लेती। फूटे घड़े से पानी पीकर टूटी चारपाई पर सो जाती। सुबह उठकर फिर जेठानी की सेवा करने चली जाती। साल भर का त्योहार आया, देवरानी भूखी प्यासी जेठानी की टहल करती रही। रात को जब आने लगी तो और दिनों की तरह चुन्नी चोकर भी नहीं दिया, खाली हाथ झोपड़ी में आई। खेत से भथुआ तोड़ लाई, थोड़े से चावल के कण कूट कर इकट्ठे किए, कण के लड्डू बनाए, भथुआ बनाकर रख लिया। रात को सकट माता आई, टिटिया की ओर खड़ी होकर बोली, "ब्राह्मणी, खोलो किवाड़।" देवरानी बोली, "चली जाओ मत, किवाड़ कहाँ है?" भीतर आते ही सकट माता ने कहा, "बड़ी भूख लगी है, बड़ी भूख लगी है।" देवरानी ने कहा, "माता, जो कुछ दिया है खाओ।" कण के लड्डू और भथुआ के धोथा आगे रख दिया। जब सकट माता छट कर खा चुकी तो बोली, "पानी तो पिला।" देवरानी फूटी गगरी ले आई। पानी पीकर सकट माता ने सोने की इच्छा की। उसने टूटी खाट बता दी। थोड़ी देर सोने पर सोना चुकता ही नहीं था और वह रखते रखते थक गई। इधर जब समय से देवरानी नहीं पहुंची तो जेठानी बहुत बिगड़ने लगी। जेठानी बोली, "कल त्योहार था, सारा काम पड़ा है और देवरानी जी कहाँ, अभी पता नहीं।" उसने अपने लड़के को भेजा और कहा, "जाकर फौरन बुला।" जेठानी ने पूछा, "ऐसा क्या सेवा तूने जो सकट माता प्रसन्न हो गई?" देवरानी बोली, "मैंने तो कुछ नहीं किया, केवल कण के लड्डू और भथुआ के धोथा दिए थे खाने को।" इस प्रकार उसने सब कुछ बता दिया। जेठानी घर आई और गरीबों की तरह रहने लगी। साल भर बाद सकट माता का त्योहार आया तो देवरानी की भांति कनक के लड्डू बनाए और भथुआ के धोथा बनाए, फूटी गगरी और टूटी चारपाई रख दी और सकट माता की राह देखने लगी। रात में सकट माता ने दरवाजा खटखटाया। जेठानी ने कहा, "माता, किवाड़ कहाँ है?" जो ने देखा, चारों तरफ गंदगी ही गंदगी फैली है। जेठानी भी गंदगी से नहाई नहाई निकली। चलना कठिन था, सारा घर बदबू से भर गया। उन्होंने कहा, "तुमने यह किया?" जेठानी ने खिसियाकर देवरानी को बुलाया। देवरानी आई। जेठानी ने बड़े ताने से कहा, "तुमने जो कहा था वह कुछ ना हुआ।" देवरानी ने कहा, "तुमने जो बहन गरीबी का नाटक किया था, तुम्हारे पास तो सब कुछ भरा था, इसी से सकट माता अप्रसन्न हुई। मेरी गरीबी में उन्हें दया आ गई और सब कुछ दे दिया। तुमने तो मेरी नकल की थी, इसी से ऐसा हुआ है।" सकट चौथ की दूसरी व्रत कथा। एक बार जब उसके बर्तन बनाकर आवा लगाया तो आवा नहीं पका, बेच देता। इसी तरह कुछ दिन बाद सकट के दिन एक बुढ़िया के लड़के की बारी आई। बुढ़िया के लिए वही जीवन का सहारा था, लेकिन राज आज्ञा के आगे किसी की नहीं चलती। दुखी बुढ़िया सोच रही थी, "मेरा तो एक ही बेटा है, वह भी सकट के दिन मुझसे जुदा हो जाएगा।" बुढ़िया ने लड़के को सकट की सुपारी और दूब का बीड़ा देकर कहा, "भगवान का नाम लेकर आवा में बैठ जाना, सकट माता रक्षा करेगी।" बालक को आवा में बैठा दिया गया और बुढ़िया सकट माता के सामने बैठकर पूजा करने लगी। पहले तो कहता, "तिल चुराओ तो पाप, गुड़ चुराओ तो पाप।" माघ का महीना। सा तिल और गुड़ चुरा लेना तो मैं संकट की पूजा दूर हो गया। उसने जाकर राजा से कहा, "राजा जी उठिए, भोजन करिए, छोटी रानी गर्भवती है।" राजा बहुत खुश हुआ और उठकर खाना खाया और 9 महीने तक पुत्र होने का इंतजार करने लगा। एक दिन दासी ने कमरे के चारों तरफ दरबे बांध दिए और राजा से बोली, "पुत्र हुआ है।" राजा ने खूब उत्सव मनाया, धन बांटा। दासी ने बोली, "मुझे पुत्र दिखाओ।" दासी ने कहा, "उसके गुण खराब हैं, पसंद में देखना।" छोटी रानी बड़ी दुखी थी। उसने दासी से कहा, "जब राजा को तुम्हारे झूठ का पता चलेगा तो तुमको भी मरवा देंगे और मुझको भी।" दासी ने कहा, "रानी, देखते जाइए।" जब पसीना लौट देखा तो देवी बैठी है और थाली है। अब क्या, दासी सकट माता के पैर पकड़कर जोर जोर से रोने लगी, बोली, "मेरा बेटा लिया है, मेरा बेटा दे।" थाली में मेरा बेटा पड़ा हुआ। "बेटा दे दो, तभी पैर छोड़ूंगी।" अब सकट माता बड़े संकट में फंस गई। उन्होंने कहा, "अच्छा, पैर।" जब दासी बहुत प्रसन्न, बारात दरवाजे पहुंची। राजा ने कहा, "दासी, अब तो समय आ गया, राजकुमार को दिखाओ।" दासी ने पालकी से पर्दा हटा दिया। राजा राजकुमार को देखकर दंग रह गया और बोला, "इतना सुंदर था, इसलिए तो तुमने मुझे नहीं दिखाया।" खूब धूमधाम। धूमधाम से शादी हुई। जब बारात वापस आई, छोटी रानी दुख से बेहोश पड़ी थी, जाने क्या हो गया। जब बारात दरवाजे पर आई, तब दासी दौड़कर आई और छोटी रानी से बोली, "राजकुमार और बहू का बंधन करो चल के।" रानी लड़के और बहू को देखकर फूली न समाई। दासी ने कहा, "रानी, हम सवा परेसी का लड़का बनाकर ले गई थी, तुम सवा मन का तिल गुड़ का बनाकर सबको प्रसाद बांटो। सकट माता की कृपा से तुम्हें पुत्र मिला है।" बोलो सकट माता की जय। पकड़ना बेटा। दुर्गा माता के आरती करहूँ। और संगवारी हो, यही कॉपी आ जाथे ऐसे करके, है ना, काबर कि ये भी हर गाना हो जाथे ना, है ना, तो कॉपी आ जाही ऐसे करके मैं वॉइस ओवर करत हूँ। बताना भी जरूरी रहिथे, गोठियाबे तभी भी अच्छा लगथे, है ना। चलो, अब चंद्रदेव के पूजा बाकी रह जाही, तो चलो आगे आप मन कंटिन्यू वीडियो ला एंजॉय करो। चल, अब ऊपर में जा निकल। तो हालत हो गए पूरा तरीका से खराब। अउ चंदा मामा ह देख सकत हो, 9:30 बजने वाला हे, अउ अभी निकलत हे। जे दिन भी ओकर बार रथे ना, इसने ही करथे, अउ पूरा लरघा डालथे संगवारी हो। त अभी निकल चुके हे, त चलो मैं ही चलथों ऊपर, अउ आप मन ला भी दर्शन कराथों, अउ महू करथों। अउ वैसे भी ना, मतलब कि जो गणेश चतुर्थी दिन के चांद ला ना देखना ही चाहिए बोलथे, बहुत ही शुभ रथे, अच्छा रथे। अउ निकलथे ना तो जरूर से देखे करो, दर्शन करे करो, है ना। तो चलो चलथन अउ पूजा करेंगे। अउ मोर हालत ला देख सकथो, चलो चलथन। तो यहाँ पे देखो, चंद्रदेव जी हर एकदम अभी थोड़कुन थोड़कुन दिखत हावे, लेकिन कुछ कुछ करते तक पूरा निकल जाही। और यहाँ पे छत में आ गए संगवारी, लेकिन यहाँ पे चंद्रदेव के पूजा करना हो जाथे प्रारंभ। तो सबसे पहला मैं हर नाव ला, और देखो ना संगवारी हो, यहाँ ना लाइट नहीं रहिस हे, त मोर चौक वॉक कुछ भी नहीं बन पाए। फिर मैं भोग लगात हूँ और तिल और चंदन और सफेद पुष्प और दूध, है ना, कच्चा वाला, और घी के दीपक, बस अतनी ही लागथे संगवारी हो। तो देखव यहाँ पे फिर सब ला लगा लुगी के और चंद्रदेव के पूजा वगैरह करके हमन तीनों झन करेंगे, मोर दोनों बेटा अउ मैं। तो तीनों झन ह करेंगे, ओकर बाद फिर चंद्रदेव ला अर्घ देंगे यही वाला नाव में। और गौरी गणेश भी रखाए हुए हे संगवारी हो नीचे में। तो चलो यहाँ पे आरती वगैरह चंद्रदेव के कर लेथन, अउ ओकरो आशीर्वाद तो वही के लिए तो हरे हमर मन के ये व्रत ह। तो चल वही ला का बोलथे, करना भी तो जरूरी है ना, तो कर लेथन। तीनों कोई पकड़ के हमन ह आरती करथन। अउ ठंडी अतेक हे संगवारी हो, लेकिन मैं हर देखो ना, मैं स्वेटर नहीं पहने हूँ, मैं सबसे ज़्यादा जड़जुड़हीन हरों, लेकिन नहीं पहने हूँ, का करबे। अउ लइका मन बोलत हे, "इतना ठंडी लग रहा है" करके। ऊपर में 9:30 बज चुके रहिस संगवारी, 9:30, 9:45 हो चुके रहिस हवे। और आरती वगैरह कर लेव। अब चोटी से ना अर्घ देंगे तीनों झन मिल के, तो मोर चोटी रही अउ मोर लइका मन ह ओमा कच्चा दूध ला डारही नाव म, तो उही से ही अर्घ दे जाथे चंद्रदेव जी ला। तो देखव यहाँ पे आप मन ह, और कैसे लागिस ये वाला वीडियो भी तेल जरूर कमेंट से करके वो जरूर बताना। और सकट माता की जय करके ऐसे लिख देना संगवारी हो। ज़्यादा अगर आप मन कुछ नहीं लिख सको, मोर बारे में कुछ नहीं बोल सको, तो माता के लिए तो बोल सकता हो, है ना। तो चलो यहू मेर म्यूजिक लगाता हूँ, म्यूजिक के साथ एंजॉय करो। वीडियो लंबा होही, बिना स्किप किए हुए देखू संगवारी हो आप मन ह। नरकट चतुर्दशी के उपास मोला जब पता चलिस हे, तो पहला साल वाला वीडियो आज देखे हो आप मन ह पहली में, और ये सेकंड साल हरे मोर, है ना। लेकिन जब मोला पता चलिस हे, तो मैं चालू ही कर लेंव। बहुत ही अच्छा लगथे, अउ खासकर लइका मन बर हरे ऐसे करके। अउ तो लइका वाला में दो ही उपास होथे संगवारी हो, एक तो हमर रथन कमरछठ और दूसरा ये होगे, और बहुत सारा रहिथे सकट चतुर्थी ना, मतलब कि व्रत जो होथे हर महीना आथे, वह सकट चतुर्थी हा, तो ओला हर महीना भी कर सकथन, मतलब वही ही हरे गणेश जी के, और बच्चा मन बर ही रहे जाथे। लेकिन अभी पूस के में रहना बहुत ज़्यादा ही अच्छा रथे, इसे करके बोलथे। तो बाकी हर महीना तो नहीं रह सकन, तो पूस वाला में ही रह लेथों। और कैसे लागिस हे, लेकिन मोर हालत तो एकदम खराब होगे संगवारी हो, एकदम सिंपल से रहि गेंव मैं यार, सादा सिंपल, और काबर के अच्छा ही नहीं लगत रहिस मोला एकर कारण। लेकिन उपास में बिल्कुल भी पता नहीं चले हे। अउ हल्का सकल ह लगिस हेबे मुरझाए टाइप के, लेकिन मोर खाए पिए के वो नहीं रहिस हावे। तो संगवारी हो, नहीं चालू करे होहू तो जरूर से आप मन भी चालू कर लेहू। और वो उपास ला बहुत ही अच्छा व्रत हरे हर, जैसे हमन करवा चौथ ला रहिथन ना, सेम वैसे ही हरे। और चंद्रदेव आज घलक वैसने ही लेट आइस हे, जैसे कब करवा चौथ में आथे। तो जब जब ओकर पूजा होथे ना, तहन वैसे हरे कि जब जेकर जेकर बार होथे ना, तो वहू मन थोड़ा भाव खा जाथे, बाकी दिन हमन ध्यान नहीं देन। और जे दिन ओकर बार हे, तो वहू तो थोड़ा से भाव खहीच हे ना भाई, कि ऐसे दिन तो मोला देखे नहीं मन हा, आज मतलब कि आज मोर द्वारा ही पूजा होना है, मैं जब तक नहीं निकलूँ, मन ह कुछ करने वाला भी नहीं है। एकर सेती वहू मन ह थोड़ा एती तेती टहले बर निकल जाथे। अउ ना संगवारी हो, चंद्रदेव के साथ ऐसी काबर होथे, काबर कि ना जो गणेश जी है ना, तो गणेश जी ह ही ओला वैसने ही श्राप दे देथे संगवारी हो। गणेश भगवान जी ह ढूल जाथे, मतलब कि कंजो जात रथे, तो ये जी आ जाथे नागराज जी ह, तो ओखर से ना फिसल के वो ढूल जाए रथे। अउ तहन उही ला मतलब कि गणेश जी एकदम गोल मटोल हे नी, त गोल मटोल गणेश जी लड्डू ल लेके ढूल गे ऐसे करके, और अपन मूसक के साथ ढूल गे, मतलब कि छोटे रथे मूसक राजा, अउ ओकर ऊपर गणेश जी एकदम भारी भरकम बढ़ जाथे। तो वही कारण फिर ना वो हंसत रथे ना, तो इतना गुस्सा जाथे गणेश भगवान ह, और ओला श्राप दे दे रथे। तो फिर वो बोलथे चंद्रदेव जी ह कि क्षमा करो, क्षमा करो, लेकिन गणेश भगवान इतना गुस्सा में रथे कि ते मोला देख के हंसे हंसे करके वो श्राप से मुक्त करतेच नहीं रहे। फिर नारद जी आथे, तब ये मन आथे कि नहीं, आज ओखर बार हरे, अउ अगर आज नहीं निकलही, तो फिर पृथ्वी के लोक वाला मन ह ओला फिर पूजही नहीं कि एखर पूजा, मतलब एखर व्रत रखथन, अउ ए खुदे ह नहीं दिखे, त एल का पूजबो, ए का भगवान हरे, ऐसे करके बोलही। एखर सेती फिर ना चंद्रदेव ला मतलब कि गणेश जी ह फिर श्राप से मुक्ति करथे, लेकिन बोलथे कि ते ह धीरे धीरे फिर से का बोलथे उगबे, फिर का बोलथे अंदर होबे, फिर मतलब कि छुप जाबे, फिर दिखबे, फिर छुपबे, ऐसे करके, मतलब एकाएक तो तोर श्राप से मुक्त नहीं कर सको, ऐसे करके ना गणेश जी ह ओला फिर आशीर्वाद देथे। तो यही कारण ही संगवारी हो, देखना आप मन ह, कभी भी जब ओखर हमन ह व्रत या उपवास रथन ना, तो वो ह ना धीरे धीरे निकलथे, फिर अंदर हो जाथे, फिर निकलथे, फिर अंदर हो जाथे। तो लेकिन का करबे, अब विधि के विधान में वहू ला एक ठन मिले हावे, है ना, भगवान के द्वारा ही। तो लेकिन वो अपन जो हे, अपन कार्य ला करथे और हमरो मन के, मतलब, हमू मन ला दर्शन देथे। अगर ऐसे नहीं करतिस तो फिर कहाँ से हमन ओला मानतेन, है ना, कि देख तो भगवान के, वही भगवान के हमन पूजा करथन, अउ भगवानेच नहीं दिखत, त फिर का मतलब पड़ही, ऐसे करके। लेकिन कैसे लागिस हे संगवारी हो, आप मन तेन कमेंट में जरूर से बताहू। अब आप मन ला ये पता रहिस कि नहीं रहिस, तेन ला भी बताहू। तो चलो, ये वीडियो ला यहीं तक रखथन। अब वीडियो ला लंबा होही संगवारी हो, बिना स्किप के हुए देखहू अउ सपोर्ट करहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलेंगे आप मन के साथ नेक्स्ट ब्लॉग में।